नेपाल के मेहरारू सब रोज राती के बिछौना में देसी घी लेके काहे सुतत पाड़ी। रात में देसी घी से का करेली। रौरो सब ई राज जान के चौक जाए। हम नेपाल में काम करत रहनी आ ओहिजा के एगो लड़की ले बियाह कर लेले रहनी। हमें देख के बहुत अचरज में रहनी कि हमरा कोठारी में घुसते ही हमरा नींद आ जात रहे आ सवेरे उठला पर रात के कुछ बात याद ना आवत रहे, काहे कि हमार मेहरारू रात के हमरा सुतला के बाद हमरा घर के हालात बहुत खराब रहे। यही से केहू नेपाल में नौकरी करे के कहलस। हम काम करे खातिर नेपाल आ गईनी। नेपाल गईला के बाद हमरा खातिर और मुश्किल आ गई रहे और यहाँ अइला खाली 6 महीना बीतल रहे। यही से हम कबो अपना जिंदगी में कोनो सुख से भरे के कोशिश ना करनी। हम कबो कोनो लड़की के ओर ना देखनी, न ही ओकरा से पहले नौकरी करे के कोशिश कैले रहनी। लेकिन यहाँ अइला के बाद कुछ दिन बीतल रहे कि जिंदगी में एगो बाहर आ गई रहे। एगो नेपाली लड़की हमरा के पसंद कर लेले रहली। वो हमरा से बहुत छोट रहली, जवान और सुंदर रहली। वो हमरा से कहली कि वो हमरा से बियाह कर चाहतारी। जहाँ हम काम करत रहनी उहाँ ऊ हमरा संगे काम करत रहली। हम नेपाल के एगो फैक्ट्री में उत्पादन विभाग में काम करत रहनी। वो हमरा साथे उहवे काम करत रहली। ऊ कहली कि ऊ हमरा से बियाह करे चाहतारी और ऊ हमरा के पसंद करेली। ई बात सुनला के बाद हमरा खुशी के ठिकाना ना रहे। हमार दिल धड़कले भुला गेल रहे। हम सोचियो ना सकत रहनी कि छोटहन गो गांव बिजनौर से निकलला के बाद हम एगो साधारण काम में सेट हो जाए आ एगो नेपाली लड़की के मर्द बन जाए। रौरा इहो सुन के अजीब लाग सकेला कि हम 35 साल के रहनी आ ऊ 20 साल के जवान लड़की। हम ओकरे से बियाह करके बहुत खुश रहनी। ओह लड़की के उम्र 20 साल रहे, जवन हमरा खातिर बहुते भाग्य के बात रहे। हमरा जैसन 35 साल के लड़का के 20 साल के जवान और सुंदर लड़की मिलत रहे। बाकी हमने के बीच लगभग 15 साल के उम्र के अंतर रहे। आखिर वो हमरा में कौन गुण देखली यू हमरा के पसंद कैली। हमरा खातिर हमरा जिंदगी के सबसे बड़ खुशखबरी रहे, काहे कि गांव में तो केहू हमरा के रिश्ता ना देत रहे। काहे कि लोग कहत रहे कि आशीष ओहिजा गईला के बाद बहुते व्यस्त हो गई बाड़न। आशीष के लगे ना तो समय बा ना इतना पैसा कि केहू उनका के अपन बेटी दे सके। अब उनकर उम्र भी बेसी हो गई बा और ऐसना में इतना कम उम्र के लड़की मिलल बड़ बात बा। अब वैसे भी इतना सुंदर बाड़ी कि हम अपन पूरा जिंदगी उनका साथे बिता सकत रही। जब हम माई बाबूजी के बात कहनी तो वो लोग पहले तक खुश हो गए और खुशी के मारे फूल गए। बाकी फिर हमरा माई के आँख ले लोर बहे लागल। हम फोन पर माई ले पूछने की का भइल। माई कहली कि आशीष बेटा का तोहरा लागत बा कि नेपाली लड़की तोहरा के हमनी के लगे आवे दही। बेटा हम बहुत खुश बानी कि तोहरा इतना कम उम्र के लड़की मिल रहल बा और निश्चित रूप से वो गांव के लड़किन से बेसी सुंदर होखी है और तोहार नीक ले देखभाल भी करी है, काहे कि तू ओकरे से बहुते बड़ बाड़ा आ ऊ तोहरा के अपना मर्जी से पसंद कैले बाड़ी। बाकी समस्या ई बा कि तू हमनी के भुला जाइबा। हमनी के कुल जिंदगी के तोहरा के पाल पोस के बड़ कैले बानी जा। हमनी के तोहरा ले बहुत उम्मीद बा। आखिर में तू उ नेपाली लड़की के हो जेबा। अंत में माई बाप के किस्मत में निराशा के अलावे कुछ नहीं खे रह जाई। बस बेटा दिल पर बोझ हल्का हो गई। अब हम फोन रखत बानी। माई के रोवे के आवाज कान में गुंजत रहे। माई ई बात एकदम सही कहले रहली। जब हम बबीता से बियाह करत रहनी तब बाकी लोग के भुलाए के पड़ी। हम बहुत परेशान हो गई रहनी। अब मन में एक ख्याल आवत रहे कि कैसे रोजगार से आदमी उतना परेशान होला कि ओकरा अपना अपनन के भी छोड़े के पड़ेला। हमरा ओह लइकन के दर्द महसूस होखत रहे जे अपना माई बाबू के छोड़ के अपना ससुराल के हो जाली और फिर ओह लोग के अपना घर लौटे खातिर केहू के अनुमति के जरूरत होखेला। जब हम अपना होखे वाली नेपाली मेहरारू बबीता से ई बात कहनी तो वो हमरा के गले लगा के कहली
कि तू ऐसन काहे बतियावत पाड़ा। का हमरा एहसास नहीं खे कि रौरा एगो सम्मानजनक परिवार के बानी, आ हम कोना तरह ले रौरा परिवार से अलग बानी। हमार परिवार के भी उहे रिवाज बा जवन राउर परिवार के बा। हमरा खुशी बा कि रौरा इतना भावुक बानी। एकर मतलब खाली ई बा कि भविष्य में रौरा हमरा से बेहद प्यार करब। रौरा हमरे से इतना प्यार करब कि हम जिंदगी भर खुश रहब। जाहिर बा कि जवन लड़का अपना माई बाबूजी के इज्जत करेला वो असल में एगो असली मर्द होखेला, जे अपना मेहरारू के उ प्यार दे सकेला जौना के ओकरा जरूरत होला। हमरा मेहरारू के अतना कोमल दिल देख के हमरा बहुत खुशी भइल। हम उनका ले पूछनी कि का तू हमरा के माई बाबूजी के लगे जाए के इजाजत दे रहल बाड़ू। तोहरा पता बा ना कि तू हमरा से कहले रहू कि बियाह के बाद तोहरा के एहजा ही रहे के बा। तो वो कहे लगली कि अरे हमार बेवकूफ मर्द, हम तोहरा के बतावे की कोशिश कर रहल बानी कि रौरा यहाँ नेपाल में अपना माई बाबूजी के बुला ली। वैसे भी वो लोग घर में रह के का करी हैं। रौरा उनका इकलौता बेटा है। अब वहाँ उ सब अकेले रह रहल बाड़े। अगर रौरा चाहत बानी तो रौरा ओह लोग के एहजा बुला सकेले। रौरा ही कहत बानी कि राउर रिश्तेदार बढ़िया नहीं खे, और न ही राउर परिवार के साथे उनकर व्यवहार बढ़िया बा। तब अकेले रह के राउर माई बाबूजी का करी हैं। रौरा उनका के बुला ले ही, हमनी के बियाह इहवा उ लोग के मौजूदगी में हो जाए। हमार मेहरारू बबीता के ई बात हमरा बहुत पसंद आवत रहे। ई खुशखबरी हम अपना माई बाबूजी के बतौनी। हमरा माई बाबूजी के सफर के सारा खर्चा बबीता उठा ले रहली। वैसे भी उनका पैसा के कोनो कमी ना रहे, काहे कि वो हमरे से पहले ही फैक्ट्री में काम करत रहली। वो 18 साल की उम्र से ही फैक्ट्री में काम करत रहली। हमरा फैक्ट्री में काम पर लागल खाली 6 महीना बीतल रहे। यही से हमार तनख्वाह उनका ले कम रहे। शायद बबीता के अपना जिंदगी में ऐसा मर्द चाहत रहे जवन उनका साथे चलत बढ़िया लगे। हालांकि हमार उम्र 35 साल रहे, बाकी हमार कद और स्वास्थ्य कम रहे, ऐसे हमहू छोट लागत रहनी। हम कोनो आदमी निहन ना बलुक कम उम्र के लड़का जैसन लागत रहनी। बस गांव के लोग के सोच ही ऐसन रहे कि वो लोग अपन बेटी हमरा के ना देवे के चाहत रहे। खैर, अब हमरा लगे एगो ऐसा लड़की रहे जवन हमरा के पसंद करत रहे और हमरा पे मर मिटल रहे। हम अपना माई बाबूजी के नेपाल 1 हफ्ता के भीतर बुला लेहनी। ये सब देख के हमने के रिश्तेदार सब भी अचरज में पड़ गए कि आशीष के किस्मत जाग गइल बा। एगो नेपाली लड़की से बियाह कैला के बाद उहाँ उ अपना माई बाबूजी के भी बुलौले बाड़े। जब हमार माई बाबूजी यहाँ आइले तो लोग के मौजूदगी में हमार बियाह हो गई। बियाह के दिन हम इतना खुश रहनी कि हमरा विश्वास ना होत रहे कि ई सब हकीकत में हो रहल बा कि सपना हा। हमार मेहरारू हमरा से कहली कि हमरा से उनका बस प्यार और सम्मान चाहिए। राती के 2 बजे के समय रहे और उ हमरा कोठारी में हमरा सामने बैठल रहली। उ बहुत सुंदर लागत रहली। वो एगो सुंदर गुड़िया निहन लौकत रहली। लागत रहे जैसे कोनो मासूम मूरत हमरा सोझा बैठल बा। हमहू बहुत स्मार्ट लागत रहनी। अब महंगा कपड़ा पहन ले रहनी, बाकी रहनी त अनपढ़ आदमी ही। हमरा अनपढ़ होखे के सबूत ई रहे कि हम अपना मेहरारू खातिर जवन उपहार खरीद ले रहनी वो सिर्फ एगो छोट बैग में रख ले रहनी, न तब बक्सा में रख ले रहनी और न पैक करवले रहनी। जबकि हमरा लगे एगो थैला में अलगा ले पैसा भी पड़ल रहे जवन आज सवेरे सवेरे लेके आयल रहनी। हम भुला गए रहनी कि हमार मेहरारू के चॉकलेट पसंद बा। उनका चॉकलेट और टेडी बियर बहुत पसंद बा, जबकि हम उनका खातिर पैसा लेके आयल बानी। हम उनका खातिर एगो छोट आर्टिफिशियल सेट भी खरीद ले रहनी। वैसे भी हमने जैसा लोग के स्वभाव कतही जाके ना बदलेला। हमहू बिना सोचले पैसा अपना लगे रख ले रहनी कि वो अपना खातिर जवन मन करी उ लेके आ सकेली। हमें भुला गए रहनी कि उनका लगे तब पहले ही ले ढेर पैसा बा। हमार मेहरारू के हाथ में पहले ही ले एगो छोट बाकस रहे। शायद वो हमरा के कोनो उपहार देवे के चाहत रहली। जब हम उनकर हाथ में उपहार देखनी तब पैसा देवे के अपन मन बदल देहनी। सोचनी
कि हम उनका के पैसा ना दे। बाकी वो हमरा हाथ में बैग देख ले रहली, जोना में से एगो में गहना के सेट रहे और एक दूसरा में पैसा रहे। वो हमरा से पूछे लगली कि एह में का बा आशीष। जब वो हमरा से पूछली तो हम कहनी कि हम तोहरा के देवे वाला बानी। हम उनका के गहना के सेट दे देहनी तो उनका नीक लागल। बाकी हम कहनी कि दोसर बैग कहीं राख दा, हम भोरे तोहरा से ले ले, ये हमार रोज के जेब खर्च के पैसा हा। तब बबीता कहे लगली कि हमरा लागल कि तू हमरा खातिर कोनो खास उपहार लेके आइल बाड़ा। वो गहना के सेट भी मामूली ही रहे, वो उनका नीक लागत रहे। बाकी वो ओकरा के देख के उतना खुश ना भइल रहली। हम कहनी कि सॉरी बबीता, शायद माई बाबूजी के वजह ले हम भुला गए रहनी कि तोहरा के एगो खास सरप्राइज देवे के बा। बाकी कल तोहरा खातिर एगो और बढ़िया उपहार लेके आइब, जवन तोहरा के बहुत नीक लगी। बलुक लेके ना आइब, तोहरा ओ उपहार लगे खुदे जाए के पड़ी। हमार चिकन चिकन बात में वो आ गईली और उनकर गुस्सा भी दूर हो गई। और उस सब कुछ भुला के हमरा उपहार के बारे में सोचे लगली। हम गद्दा के नीचे हाथ बढ़ा के कहनी कि सब पैसा हम गद्दा के नीचे रख देत पानी। फिर उनकर चेहरा ऐसे गिरल जैसे वो ना चाहत रहली कि हम सामान गद्दा के नीचे रखें। वो शायद हमरा के अपना नजदीक ना आवे दी है। ए बियाह के कोनो मकसद जरूर हुई, जैसे वो बियाह कैली। न तो हमरा हाथ बढ़ावे पर वो अतना अजीब आँख ले हमरा और ना देखती। हमरा दिल में हजारों सवाल आवत रहे। बबीता कहे लगली कि का कर रहल बाड़ा, काहे गद्दा के नीचे रख ले बाड़ा। वो मुस्कुरा के हमरा से पूछली। हम कहनी तब कहाँ रखी, तो कहली ले आवा, हम अपना अलमारी में रखब। वो मुस्कुरा के जवाब देली कि अलमारी खोल के भीतर रख देत बानी, और अलमारी खोल के उह में रख देहली। हम कब सुत गईनी हमरा पते ना चलल। साच पूछी ता हमरा तो इहो याद नहीं खे कि हमरा कब नींद आ गई। सवेरे जब उठनी तो हमार मेहरारू हमरा सोझा बैठल रहली। हम मुस्कुरा के हमरा ओरी देखत रहली और हमरा से कहली जल्दी उठा आशीष, बहुत देर हो रहल बा, हमनी के फैक्ट्री में जाए के बा। सब लोग वहाँ हमनी के इंतजार कर रहत होई। आ तोहार माई बाबूजी भी सोची हैं कि हम ओह लोग के बेटा के छीन ले बानी, तो जल्दी उठा अब पहले से देर हो गई बा। ई कहत वो खटिया के चारों ओर कोना के चादर के बढ़िया से दबा देहली। हम वॉशरूम में चल गईनी। हमरा हमार मेहरारू बबीता के व्यवहार बहुत अजीब लागत रहे। ऐसा लागत रहे कि वो हमरा से कुछ छुपावे के कोशिश करत बाड़ी। जब हम वॉशरूम से वापस आनी तो बिछौना पर बैठल रहली। जैसे ही हमार नजर उनका पर पड़ल, वो चौंक गईली और बिछौना पर लेट गईली। लागत रहे कि चोरी करत पकड़ा के डर से वो हमरा से कुछ छुपावत बाड़ी। हम पूछनी बबीता एक गद्दा के नीचे काबा। तब बबीता कहली गद्दा के नीचे कुछ वो नहीं खे, हम तोहरा से का छुपाई, का हम ओकरा नीचे कोनो गलत चीज रखब, भा हमरा लगे कोनो खजाना बा जोना के हम गद्दा के नीचे दबा के रखब। जैसे ही हम पीछे मुड़ के तैयार होके लगनी, अचानक वो खड़ा हो गईली और जल्दी ले गद्दा के नीचे ले कुछ निकाल के तुरंते ओकरा के अलमारी के भीतर रख के ताला लगा देहली। अब हमरा शक हो गई कि बबीता हमरा से कुछ छिपावत बाड़ी, फिर अलमारी में रख ले बाड़ी और फिर कहीं ताला लगा देले बाड़ी। ये बात मन में घूमत रहे। हमने के एगो फैक्ट्री में एक के संगे घर से निकल के अपना फैक्ट्री में काम करे में व्यस्त हो गए नीजा। हमरा बुझात ना रहे कि रात कैसे बीत गई। हम पूरा दिन अपना फैक्ट्री में काम कैनी, फिर रात के 8 बजे हम अपना माई बाबूजी के लगे गईनी। वो लोग भी हमने के देख के बहुत खुश भइले। हमार मेहरारू अपना जान पहचान के केहू से एगो छोट घर किराया पर ले रहली, जोना में हमार माई बाबूजी रहत रहले, काहे कि वो हमने के संगे वो घर में ना रह सकत रहले। हमने के जोना घर में रहत रहनी जा, वो घर हमरा मेहरारू के घर रहे और वो बहुत छोट रहे। ओकरा में खाली एके गो कोठरी और एके गो छोट आंगन रहे। अगले दिने जब हम कोनो काम खातिर घर से बाहर निकलनी
तो रास्ता में हमरा बिजनौर में रहे वाला एगो दोस्त से भेंट हो गई, जे कोनो काम खातिर नेपाल आयल रहले। जब हम उनका से मिलने तो उनकर हाल चाल के बारे में पूछनी तो उहो हमरा से बतियावे लगले। हमरा ब्याह के बारे में उनका मालूम रहे। हमने के दोनों जना बैठ के चाय पी के बतियावत रहनी जा तो वो हमरा से अजीब बात पूछे लगले। वो हमरा से ब्याह के रात के बारे में मजाक करे और बतियावे लगले। हम उनका के कड़ाई से मना कर देहनी कि हम ऐसन बात मस्ती खातिर नहीं कल चाहत। हमार मेहरारू हम दूगो देह एक आत्मा बानी जा, ऐसे हमनी के एक दूसरा के सम्मान करे नहीं जा। वो कहलन कि तू तो बहुत बदल गई बाड़ा, ई नेपाल के लड़की हा, सावधान रही हा। उनकर बात सुन के हम चौंक गए। नहीं का मतलब बा तोहार, हमरा कौना बात से सावधान रहे के चाहिए? वो कहले बस ऐसे ही बतावत बानी, कोनो भी बात से सावधान रही हा। उनकर बात सुनला के बाद हम वो गद्दा वाला बात के बारे में अपना दोस्त से बता देहनी, कहे कि हम एह बात के छिपा ना पाओनी, ऐसे एहमे कोनो शर्मनाक बात ना रहे जवन हमरा के उनका से ई बात बतावे से रोकी। हमार बात सुन के हमार दोस्त अचानक ही उछल गए और कहलन तू सही कहत बाड़ा, तोहार मेहरारू गद्दा के नीचे कुछ रख ले हुई हैं और फिर वो गद्दा तोहरा के हटावे से भी मना कर देत हुई हैं। हम अपना दोस्त से कहनी हाँ उहे करेली, तू सही कहत बाड़ा, शायद ही हमार भ्रम भी हो सकेला। बाकी हमरा लागल कि इहे हाल बा तब पता ना आगे का होई। तो हमार दोस्त कहलन कि एहले पहले कि तू तहरा पत्नी पर शक करा, 2-3 दिन तक सच्चाई के पता लगावा कि वो रात में उहे काम करेली कि तोहरा महसूस होखेला। हम कहनी कि ठीक बा, हम कोनो दिन गद्दा उठावे के कोशिश करब कि आखिर ओकरा नीचे का रख ले बाड़ी। और रात में सोते से पहले बहुत अजीबो गरीब काम भी करेली। हम अपने दोस्त से कहनी कि तो वो कहले कोनो बात नहीं के, तू 2 दिन तक ले एकरा के आजमा के देखा, ओकरा बाद तू कोनो निष्कर्ष पर पहुंच सकतारा। रात भइल त हमरा बबीता ले बेसी रुचि उनका ओह व्यवहार में रहे कि वो गद्दा के नीचे का रखेली। फिर उहे भइल जब रात भइल तब बबीता के व्यवहार अजीब हो गई। बाकी के कुल बात वो हमार मानत रहली और कोनो बात पर उनका कोनो आपत्ति ना रहे। बाकी वो गद्दा के साथे इहे राज रख ले रहली, गद्दा के चादर से ढकत रहली जैसे ओकरा नीचे कोनो खजाना होखे। ऊ ई काम खाली अपना बगल के गद्दा से करत रहली। वो हमरा से कहे लगली कि आशीष यहाँ लेट जा, का कर रहल बाड़ा। वो हमरा के अपना जगह से पीछे धकेल के कहली, हम देखा तनी तो हमरा जगह लेटे के कोशिश करत बाड़ा, बहाना बना के गद्दा के नीचे देखल चाहत बाड़ा। कृपा करके ऐसन मत करा, हम राउर मेहरारू हई आ घर के साफ सफाई के ख्याल रौरा से बेसी रखत पानी। हमरा बगल के बिछौना बिल्कुल ठीक बा। ओकरा बाद वो आके हमरा तकिया पर हमरा लगे लेट गईली और वो हमरा बाजू पे अपन सर रख देहली। हम लाचार हो गई रही। शुरुआत में लोग एक दूसरा से बतियावे में इतना सहज ना हो खेला। हम वो चुप हो गई आ ओही तरह से वो हमरा बाही पर अपन सुत गईली और हम हूँ सुत गईनी। जब हमार नींद खुलल त हमार फेर ले कुछ याद ना रहे कि का भइल। हमार मेहरारू ऐसे गद्दा के नीचे से सामान निकाल लेहली और अलमारी में रख के ताला लगा देहली। अब तो ये बात पक्का हो गई रहे कि वो गद्दा के नीचे कुछ जरूर रखेली और फिर ओकरा के रख के हमरा से छिपावत भी बाड़ी। अगला दिने हम अपना दोस्त के फैक्ट्री के बहरी बुला लेहनी और हम अपना दोस्त करण से ये बात बतावनी तो कहले कि जरूर तोहरा मेहरारू के कोनो मकसद होई। अब तोहरा एकर सच्चाई के पता लगावे के पड़ी, गद्दा के नीचे का रखेली और काहे रखेली, एकर कारण भी तोहरा ही पता लगावे के चाहे। देखा, पहले तो हमरा शक रहे कि जौना लड़की के लगे भगवान के दिहल सब कुछ बा उ तोहरा ले बियाह काहे करतिया। और फिर अतना छोट लड़की वो कोनो दूसरा लड़का से भी बियाह कर सकत रहली। तनी सोचा तो सही, तोहरा में इतना खास का बा कि वो तोहरा से बियाह कर ली हली, कहीं वो कुछ और करे वाली तो नहीं थी। करण के बाद हमरा के डेरावत रहे। हम पूछने कि तू काहे के कहल चाहत पड़ा, वो हमरा साथे का करी है।
तू ऐसा काहे कहत बाड़ा? हमार बात सुनला के बाद करण सोचे वाला अंदाज में बोले लगले, देखा आशीष, हम तरह के बेवजह संदेह में डालल नइखी चाहत। बाकी एगो बात साच बा जवन हम देख सकत पानी। तोरा खुद भी ई अजीब लागत बा कि वो सूते ले पहले तोरा बिछौना के गद्दा के नीचे कुछ रखेली और सवेरे निकाल लेवेली। अब ई बात तोहरा पर निर्भर बा कि तू इस चीज के कैसे खोज सकत बाड़ा। काहे कि अगर कोनो बात हो गई त एकरा खातिर के जिम्मेदार हुई। और तू यहाँ तक कि अपना माए बाबूजी के भी बुला ले बाड़ा। सोचा कि ये लड़की 1 महीना पहले तोहरा खातिर एकदम अजनबी रहे और तू एह लड़की के साथ है एगो कमरा में रहत बाड़ा, खात पियत घूमत बाड़ा, होश खोवत बाड़ा। के जानत बा कि वो लड़की के है और वो तोहरा साथ है का कल चाहत बाड़ी। तू होश में आ जा। एक के बेर में केहू पर इतना भरोसा ना करे के चाही। तहरा पे अपना माए बाबूजी के जिम्मेदारी बा, तू अकेला नहीं खा। करण हमरा के काफी शक के शिकार बना देले रहले। आज हम सोचनी कि पति होखला के नाते हम अपना यह रिश्ता के इस्तेमाल करब। हम जबरदस्ती घरे जाके गद्दा उठा के देखब कि ओकरा नीचे का रखले बाड़ी। कहे कि राज संभव नहीं खे कि वो हमरा से रोज एक गो बात से मना कर देवस। हम उनका ले कहला पर रुक सकत रहे। मर्द मेहरारू के बीच कोनो राज ना होखे के चाहिए। आज हम मन में संकल्प ले रहनी कि घरे जाते ही गद्दा उठा के रहब। जब हम पीछे मुड़ के देखनी तो हमार जान निकल गई। हम देखनी कि हमार मेहरारू ठीक पीछे खड़ा होके सब कुछ सुनत रहली। हम उनका के देख के बहुत शर्मिंदगी महसूस करत रहनी। एहसास होखत रहे कि हम कितना बड़ गलती कैले बानी। वो हमरा बारे में का सोचत हुई हैं। हम मन में पश्चाताप करत रहनी। हमार पूरा योजना हमार मेहरारू जान गई रही। अब हम अपना मेहरारू से भी इहो ना कह सकत रही कि तू गद्दा के नीचे का रखेलू। अगर हम ऐसन करी थी तो वो बहुत नीच आदमी निहन दिखाई देती। उनकर चेहरा के भाव से लागत रहे कि हमार मेहरारू एह बात से बहुत खिसियाल बाड़ी, हमरा पर तरस खा रहल बाड़ी कि हम कितना गिरल आदमी बानी जे अपना दोस्त ले अपना मेहरारू के बुराई करत बानी। हमार दोस्त के भी अंदाजा हो गए रहे कि हम अपना मेहरारू के सोझा शर्मिंदगी महसूस करतानी। हमार दोस्त कहलन कि तू भी कितना पागल हुआस। भले उनका पता चल जाए कि तू ई बात हमरा के बतौले बड़ा, बाकी तोहरा परेशान होके के का बजाय ओकरा पर भरोसा करे के चाही। तू एगो काम करा, घरे पहुँचते खटिया से गद्दा हटा दिया और कहिया कि हम बस इतने जानल चाहत रहनी कि गद्दा के नीचे का बा। अब अगर तू एक मामला पर डिराए लगबा तो तोहरा खातिर ही मुश्किल हो जाए। काहे कि औरत के सोझा जितना अपना के दबा के रखबा तोहरा के उतने दबा दीहन। हमार दोस्त भी सही कहत रहले। अब हम यही एहसान में दबल रहनी कि वो नेपाली है और वो हमरे से बियाह कर ले बाड़ी। हमरा माई बाबूजी के भी इहवा बुलावले बाड़ी। अगर हम बराबरी कैले रहती तो हमरा पर कोनो एहसान ना कैले रहली। अगर वो नेपाल के रहली और कोनो अमीर परिवार के रहली, बाकी अपना पसंद के मुताबिक हमरे से बियाह कैले रहली। ऐसा नहीं खे कि हम उनका के मजबूर कर देले रहनी, भा जबरदस्ती बियाह कैले रहनी। हम जबरदस्ती क के भी कहाँ जा सकत रहनी, काहे कि हमरे लगे उतना क्षमता ना रहे। बाकी अगर वो हमरा के अपन मर्द मान ले रहली तो उनका हमरे ले कुछो ना छुपावे के चाहत रहे। जब हमार दोस्त हमरा के ये बात समझौलन तो हमहू संतुष्ट हो गईनी। हम सोचनी कि अब हम उनका से साफ साफ बात करब। हमार दोस्त वहाँ से चल गई और हम फैक्ट्री के भीतर चल गईनी। सांझी के जब हम मर्द मेहरारू घरे आनी जा तो हमार अंदाज तनी बदलल रहे। हमार मेहरारू हमरा के देख के कुछ ना कहली। कुछ देर बाद पूछली कि का भइल, रउरा तरी चिंतित लागत बानी। हम घबरा के कहनी कि हमरा चिंता नहीं खे, बाकी हम निश्चित रूप से हैरान बानी। हम इहे कहल चाहत बानी कि तू गद्दा के नीचे का रखत बाड़ू। तो कहली हम सब सुनले बानी जवन भी रउरा अपना दोस्त से कहनी। हम अपना मेहरारू के बात सुनला के बाद शर्मिंदगी महसूस करे के बजाय अपना बात पर अड़ गईनी। हम कहनी कि ठीक है सुन ले बाड़ू, एह में का बाउर बात बा। तू खुदे बतावा कि तू गद्दा के नीचे का रख ले बाड़ू।
काहे कमरा में जवन कुछ बा ओकरा पर हमरा अधिकार नहीं खे। हमार मेहरारू हंस के कहली कि के कहलस के गद्दा के नीचे मत देखा। हम तरह के बिना कोनो कारण के छुपावत रहनी, काहे कि हमरा ऐसन बात कइल पसंद नहीं खे। आजा खुद देखा कि गद्दा के नीचे का बा। हमार मेहरारू तुरंते गद्दा के नीचे से बिस्तर निकाल के जमीन पर रख देली। बिछौना एकदम खाली रहे, असलियत में एकरा नीचे कुछ हो ना रहे। हम अपने मेहरारू से कहनी कि बाकिर तू तो रात में जरूर कुछ रखेलू, झूठ मत बोला। वो कहे लगली कि आशीष देखा हमरा झूठ बोले की आदत नहीं खे। गद्दा के नीचे कुछ कर रखले रहा तो काहे ना बताई। अच्छा अगर रौरा हमरा पर विश्वास नहीं खे तो अगला बेर जब हम रखब तो रौरा खुदे देख सकीना और साथे साथे पूछ सकीना कि हम का रखत बानी और काहे रखत बानी। हम कहनी कि ई बढ़िया बा, इहो बढ़िया बा। आशा बा कि अब तू हमरा से कुछ हो ना छुपाइबू। बाकिर ओह दिन अब बियाह के कुछ दिन के 1 महीना बीत गए रहे। बाकिर घर में घुसते हमरा नींद आ जात रहे। हम तो इतना तेजी से सुतत रहनी कि आँख खोलत रहनी तो सबेर हो जात रहे। हम सोचत रहनी कि रात कब और कैसे बितौनी। हमरा तो इहो याद नहीं खे कि कैसे नींद आ गई। हमरा तो इहो याद नहीं खे कि घरे अइला पर कब रात के खाना खैले रहनी और हम खैले का रहनी। अब हमरा परेशानी होखे लागल। अपने साथे ऐसन व्यवहार पर हम कोनो तरह के बर्दाश्त ना कर सकत रहनी। हमरा ई पता लगावे के रहे कि कोठरी में घुसते हमरा नींद काहे आवेला। हम सोचनी कि शायद हमार मेहरारू चाय में कुछ मिला के देत होखी हैं, भा हमरा साथे कुछ ऐसन करत होखी हैं जौना से हमरा नींद आ जाला। हम गहरा नींद में पड़ जाने। हम अपना कोशिश करनी कि हमरा का होला, बाकिर एह कोशिश में हम असफल हो गए। नहीं, हम बहुत सावधान रहत रहनी कि मेहरारू के हाथ से कुछ भी न खाई न पीही। बलू के एक दिन ऐसन भइल कि हम बाजार से खाना लेके आयल रहनी। हमने के दोनों जना एके जैसन खाना खैनी जा। ओह दिन भी जब घर में घुसनी त नींद आवे लागल। बाकिर इस सब में अच्छा बात ई भइल रहे कि उस दिन हमार आँख भोरे 6 बजे खुल गई। भोर में जब हम उठत रही तब बहुत अच्छा महसूस करत रहनी। फिर रात में कोनो बात पे सोच ना पावत रहनी। हम बेसी ले बेसी अपन काम पे ध्यान देत रहनी। हमार मेहरारू भी ऐसने रही। वो हमरे संगे फैक्ट्री में जाके अपना काम में व्यस्त हो जास। रात में घरे आते ही हमने के दोनों जना खाना बना देत रही। भले हम कबो कबो उनका काम में मदद कर देत रहनी। आखिरकार हम अपना मेहरारू से पूछे पर मजबूर हो गए। हम अपना मेहरारू से बहुत प्यार और दुलार से कहनी कि हमार जान हमरा के बतावा तू कवन जादू करेलू कि कोठरी में घुसते ही हमरा नींद आ जाला। और गद्दा वाला बात के ता हम भुला गइल बानी कि तू गद्दा के नीचे का रखत रहलू। हमार बात सुनला के बाद वो हंसे लगली और कहली कि देखा तोहरा लागत बा कि हम तोहरा पर कुछ जादू टोना कइले बानी, तो ये गलत बात बा। हम जादू टोना से भागत रही ना। असल में हमरा जादू जैसन चीजन पे विश्वास करे वाला लोग से नफरत बा। हाँ, बाकी हम रौरा पर एगो जादू कइले बानी। घबरा के हम अपना मेहरारू से पूछने की का काहे के कुछ दिन से हमरा लागत रहे कि हम कोनो जादू टोना के असर में आ गइल बानी। देखा रौरा दूसरा शहर के लोग के खराब आदत बा हर रात के देर रात घरे लौटत पानी, जहाँ हमनी के शहर में ऐसा ना हो खेला। यहाँ के सब मर्द जल्दी घरे आके अपना परिवार के संगे सोतेले। यहाँ के मर्द देर रात तक दोस्तन के संगे भी ना बैठेले, बल्कि देर रात तक घर से बाहर तक ना आवेले। अब मेहरारू लोग भी घर से बाहर ना निकले, जबकि लइकन पर भी रोक लगावल गइल बा। रात के 8 बजे तक सब लोग सूत जाला और सवेरे 6 बजे तक जाग जाला। असल में सुनले बानी कि रात के 1-2 बजे ही घर में दूसरा शहर के लोग और मर्द घर में घुसेले। बाकिर यहाँ ऐसन कुछ हो नइखे। हमनी के तरीका बहुत अलग बा। रौरा इहवा भी आपन राह पर चलत रहनी। जब हमनी के दोनों जना फैक्ट्री से आवत रहनी जा तो रौरा रात के खाना खैला के बाद यहाँ से निकल जात रहनी। हम घर में अकेले रह के राउर इंतजार करत रहनी। राउर तरीका हमरा नीक ना लागल। हमरा बात पे नाराज मत होई। बाकी बात ई बा कि राउर तरीका बहुत गलत रहे। रात में घर में रहे के चाही, अपना मेहरारू के देखभाल करे के चाही।
वैसे तो रौरा घर के काम में भी हमार मदद करे नी, बाकी रौरा बाहर जाए के बेसी चिंता रहत रहे। हम सोचने कि अगर हम रौरा से लड़ के रौरा के बदले के कोशिश करब तो शायद रौरा हमरा से नाराज हो जाए, रौरा हमरा से झगड़ा करब। हम बियाह के बाद ले रौरा के बदले के कोशिश कर रहल बानी, बाकी साच बताई का रौरा नीक ना लागल कि रौरा घर में रह के अपना मेहरारू के ख्याल रखी। इहो हो सकेला कि रौरा अनुपस्थिति में केहू दूसर घर में घुस जाओ व केहू दूसरा रौर मेहरारू के नुकसान पहुंचा देवे। का रौरा ई पसंद करब? वो एक नजर चुरा के कहली कि हम तो बस बियाह के बाद ई सब बदले के कोशिश करतानी। हम तो बस कोशिश करत रहनी कि रौरा रात में जल्दी घरे आके जल्दी सुत जाए। ये शहर में बहुत अपराध बा। हम ना चाहत रहनी कि हमार मर्द कोनो गलत काम में फंस जाए या लोग उनका के परेशानी में डाल देवे। हमनी के आम आदमी हैं जा, अगर हमनी के अपन जीवन में आसानी से जिए के बा तो हमनी के अपन तरीका बदले के पड़ी। आ इहे हम रौरा साथे करत रहनी। राउ ढंग बदलत रही। हो सकेला कि रौरा गांव में ऐसन होखत होखे कि रौरा देर रात घरे आवत होखब, बाकी अहिजा ऐसन कुछ हो नहीं खे। यहाँ तक लड़का भी अनहार भइला के बाद घर से बाहर ना निकलेला। यही से यहाँ हर आदमी सवेरे सवेरे उठ के अपन काम शुरू कर देला और सांझ के जल्दी खाली होके अपने परिवार के साथे समय बितावेला और सूत जाला। और रहल बात राउर नींद के, तो हम एगो अलग तरह के कोयल लगावे नी जेकरा ले मच्छर तो भागिए जाला, साथे साथे ओकरा सुगंध के चलते हमने के दोनों जने के नींद भी आ जाला। अगर रौरा लागत बा कि रौरा सुतला के बाद हम कहीं जानी भा केहू से मिलत बानी भा कोनो दूसर काम करत बानी, तो ऐसन बिल्कुल नहीं खे। हम तो रात में एके समय सूत जानी। कमरा में कोयल के चलते घर में आते नींद आवे लागेला। आए कमरा के खास बात इहे बा, ई सब जानबूझ के हम ए खातिर कैले बानी कि हमनी के दोनों जने के जिंदगी आसान हो जाओ। आ देखी, छोट छोट बात पर शक मत करी। अगर रौरा हमरा से पूछले रहती तो हम साफ साफ बता देती, बाकी रौरा ये बात पहले अपना दोस्त से बताओनी और फिर हमरा से सवाल पूछनी। अपना मेहरारू के बात सुनला के बाद हम शर्मिंदा हो गई। असल में कबो कबो हमनी के उहे काम करे नहीं जा, छोट छोट बात के दिल में ले लेवे नहीं जा और फिर एह बात के सोचत सोचत एगो मुद्दा बन जाला। अब उहे मुद्दा हमने के रिश्ता के सब सुंदरता के खत्म कर देला। हम रौरा सभे के इहे कहे के चाहत पानी कि अगर रौरा केहू पर तनिक सा भी शक बा ओकरा सोझा बैठ के बात साफ कर दीही। अपना मेहरारू भा अपना मर्द पर कबो शक मत करी, न तो और सुखी मुस्कुराहट भरल जिंदगी बर्बाद हो जाई। शंका ऐसन चीज है जवन लोग के घर आ ओकर पूरा जिंदगी तबाह कर देला। भगवान के शुक्र बा कि हमार मेहरारू समझदार रहली और हमरा के समझावे के एगो नया तरीका सोचली। धन्यवाद दोस्तन लोग के।